पर हुर्मत-ए कुरान पर नारा तकबीर। बस का मौलवी साहब बस दा झंडा लगा का सुल्तान सलाउद्दीन ऐबी रहमतुल्लाह अलैह फरीदे मन के दागत यो कौल जिक्र कोम वी दऊद इंसान د ویخېدو لپاره یو ساعت کې وبم کافي دی داود انسان د ویخېدو لپاره یو ساعت کې وبم کافي دی خدا د قوم د ویخولو لپاره د مجاهدینو د وینو د تویولو ضرورت دی